जय सेवालाल, म नयन राठोड, छोरा बंजारा यूट्यूब चॅनल तमार स्वागत करू छु। फत्तू महाराजेर कॉमेडी भजन छ आणि कुंभारी यात म गो तो प्रोग्राम शूट करेन, तो उदेर म रेकॉर्डिंग करन आणि यूट्यूब अपलोड करू छु। तो तम भजन देखो, पॉवरफुल कॉमेडी भजन छ। अतराच बोलून जय सेवालाल। दाबक डुबली खोखो हांडी कते ताणी रमाडो छो। झाडा माई बेटो वाघ हातेती जगाडो छो। वाघ काई तमार काका लागे छे। वाघेन काकरा मारेची। जमच काई? वाघ छ नी। BHMS doctor के तू। BHMS। और मोटे शब्द छक्का हिजड़ा। ये बाई मनक्या बात करत। हावी, हावी। हमारे वो तो नसाब होय, तू नसाब करी नी? हाव। अभी नसाब कर दे। बराबर। हमार आज एक छोरी अटक मेली छ। अटक मेली छ। ओर बापे घर जा मेली छ। हा। अन आरीच कोनी। आरीच कोनी। असे गे। हा। फोटो फेर दिनी। फेर दिनी। सरपंच गो। हा। फोटो फेर दिनी। फेर दिनी। पण घरेर लोक के, महाराज तू तरी जान देख करा। हा, देख करा जाता हूँ। गो पण म छोरीन ले। गो। मग काय हो नीरू? हाव नी। चाल नी घर। चाल नी घर। वावर छ, खेत छ, माटी देखणा छ, मग ऊंचो पूरो छ। छे, बराबर छ। मामा के लागो, ओन 15, मन 17 के लागो। का? पण तू आरी का कोनी बा? काई बात छ? तमागर जमी जुमला सेवा छ, माटी आतो छ, का आरी कोनी? हाव नी, हाव नी। उ कलापते नाचत जेती आरी कोनी के लागो। हा, बराबर। ओतराच कारणेती बाई आरी कोनी। हाव नी, हाव नी। येर को काई वेरो यार? येर कसो वेरो? बराबर। मुळे आल्यान सुविधा के तू। हाव। तमेन केदू तम सेवा कर मेले छो। हाव नी। एम काई शंका छेनी। इजारदार भी है, सरपंच भी है, कलेक्टर भी है। हाव। वाया वेतेक साथ एक मिना मनक्या, बाई मनक्या, हाव कच। कुकन, कुकन? बाई काई कहे देनी। हाव नी। हा, करच। बराबर। मिना जोश। हाव, हाव। बनी गई। हाव नी। पण छोरी, हा बा। वोज मिनाम तमेन तपास नच। तपास। की यार जीव मापर कतराक छ? अन माती प्रेम कतराक करच। वो मिना जोश। बराबर। किती छोरी आयडिया? किती आयडिया? मार फुफी पुना आणच के लागो। हाव नी। आपण जावा। जावा। तीन चार जण रेरो के लागो। बराबर। पण पुना केती जाव छ? रेलेती जाव छ, ट्रेनेती। ट्रेनेती जाव। हा। अन गी आयडिया दी। गी। लेगी। लेगी। अन येन तपासी। काई? की यार जीव मापर कतराक छ? ई मासारू काई काई करच। करच। रेलेम बेसगे। बेसगे। अतरा नसीब आचो। हा, हा। पूरो डबोच खाली मळगो। बराबर। एक लोक छे यो। छेनी। हा? हाव नी। पण 80 वर्ष डोकरा ऊपर बेठो तो। हाव। ये काई देखेच कोनी। लक्षच किदे कोनी। हा। हा। रेल चालू। चालू। चालू रेलेम छोरी आयडिया किदी। काई किदी? याडी मरगी है, मार मातो काई दुखरो छ। हा, हा, हा। ये जीव रच। हाव नी। पण वो काई डॉक्टर छ काई? छेनी। छोरा उठो। उठो। अन मातेन चुम लिदो। आहा। अन छोरीन पूछो। काई? कसे लागलो करा? छोरी की, बढिया लागे। डोकरा केला, बापू, ई कुसो डॉक्टर भाई साहेब? हाव नी, हाव नी। हा? हाव नी। आवडा छोरीन मातो दुखो निका चुमेतीच बसार दिनो। बसार दिनो। डोकरान कर मी नावलेली। हाव। रेल चालू। चालू। नांदड़े कन छोरी आजी आयडिया किदी। काई? याडी मरगी है, मार पेट काई दुखरो छ। हा। छोरान कळगो। कळगो नी। चुमे सोया बेसे। बेसे नी। उठो, छोरान दी डाव पेटेन चुमो। चुमो। अन पूछो। पूछो। आप कसे लागलो करा? हा। एक नंबर लागलो करा। वा। डोकरा बक्को हेट पडो। हा। आप कते डॉक्टर छी के लागो तू? हाव। कमर सावळी छु करा। सावळी। बराबर। बेटा, एक काम कर के लागो। काई छ? म डॉक्टर नागपुरे ताई देखो। देखो, देखो। मोटे, मोटे देखो। हा। 1.5-2 लाख रुपया लागे के लागो। हाव नी। पण आसो डॉक्टर देखो कोनी के लागो। हा। छोरीन मातो दुखो, चुमेतीच बसार दिनो। बसार दिनो। पेट दुखो। चुमेती बसार दिनो। म 2000 रुपया देचु बेटा के लागो। हा। जसे चुम दे रे, चुम दे के लागो। वा। वोन काय मालम डोकरा काई दुखरो जको? काई मालम? वोन वाटो दाड माड दुखरी। हाव नी, हाव नी। 2000 देचु कला। 2000 नगदी देचु रे। हा। काई दुखरो नाना कला? हा, कमी कला। हा। याद म्हणून दुखरी रे बेटा कला। हा, हा, हा। अरे? हाव। बाबा। सेन जमच काय वागळली? जमेनी। सेवाभाया शिरा भुंज नाको। हा बनी। धुलेरो। भुंज नाको। वो नंतर देवी पुजारी छेई आब। छेनी, छेनी। वो नंतर का भुंजता हो पण? हे जमेनी। तो जमजा जे वात। हे। कतराई कुदनी तू जमेनी। ज्ञानेश्वर महाराज निर्जीव बीज चला नाको। चला नाको। ओर भजन बोलरो छी। हावनी। जसे कान फाटा तो आंग सरका। हे सरकेनी। तू ज्ञानेश्वर तू सरका। कारण जेर काम जेन जन्म छे। हावनी, हावनी। वागडावर कळो मत कर, एखादा हंग दीस। पूर्ण दाळ देखेन लोक सिटी काई करे। हावनी, हावनी। पूर्ण चावळ देखेनी। देखेनी, देखेनी। एक दी दाणा देखलं तर ओळखलं छे। ओळखलं छे। या असोच काचो। हा। हा। BAMS doctor देखली। BMS. BSMS. आंगा आता बरकार पण कोण के जाऊ एक बार। काहीच। ये गाणं डबल आयसन नाही। हा। आपण 15-20 साल वे चालूच छु। चालूच। आणि देख एक बार। काहीच। कनाई, कनाई। हा। मनक्या, मनक्या जळच। जळच, जळच। आता दिसाई ना। हावनी, हावनी। एक रे मोठ दुकान। मोठ दुकान। हा, मोठ दुकान किराणा 25 साले चालू। चालू, चालू। दुकानात सामान्य काही कमी छेनी। छेनी। हा। पण केरीन केरी जीव बळच। बळच नाही, बळच नाही। हानू टपरी लगा नाको। लगा नाको। 15 हजार। हा। ते गामे लोक कसे जोडून केलं होतं। हावनी, हावनी। लोक जावं होतच। मोठी दुकान आहे पण। वो पोता दी सामान। हावनी, हावनी। टपरीवाळा केला नवीन दुकान लगा रे, मी मालकन गिराईक का कोणी अरे भाग। एक गिराईक आले कोणी केला। लोक जावं होतच। मोठी दुकान आहे। वर वो 15,000 गिराईक। हाव। जना यार 60-70 रुपया रे बा। बराबर। પછી विचार कीधो, नवीन लगार बाद में लोक मारकन आरे कोनी। हावनी, हावनी। ये दुकान बंद कु पाडू भागला। हावनी। लढाई कीधो तो रिपोर्ट वर। रिपोर्ट वर। ई काय कीधो, रात्री उठो। हा। आणि वर आंगण्या मुने आंग डोळे किलो हांग्या। बाप। म्हणजे गिराईक मध्ये यायच्या। हावनी, हावनी। दुकाने मुने हांग्या। हांग्या। बाजू केन लोक ही कोण कीधो हे बा असो? कोणच भागला बा अजून? 25 साले माहिती। हावनी। कंबाईन मार कोई दुकाने हांगे कोनी। हाव। अभी कोण कीधो हे लागो? कोण कीधो? पण वर लाईट लागे। हा, ओळखली तू। ही टपरी वाळो कीधो। बराबर। फेको कोनी। हा, हा, हा। हा, हा, हा। काय कीधो? फेको कोनी। हा। अतरा अतरा गलाल। हा। अतरा अतरा कुकू। कुकू। दोई नाक दिनो। नाक दिनो। आणि दी उदबत्ती। बा दिनो। लोक आव। आव। दुकाना मुंडे देव निकळो करन धोकला। धोक। आजी सामान दिला। धोक। ही केला वो साव हंगणी जमरो कोनी। हावनी, हावनी। तू हंगई दिनो आता। हा। एक गिराईक मारवा छे। एक संभाळी कर। हे दृष्टांत म्हणतात तमेन आहे नी। आहे नी, आहे नी। तमेन जसं बोलणं लागे हो, तुम्हाला दृष्टांत बोलणं लागे। हावनी, हावनी। मग कसे नावली बडाई करू? दी दिवसा तो फेल चली गी। हा, बळदेन पकडन रोई करता, हा, तू कच। अरे, अरे, बैला, तुझे गुण मलेच माहित। हा, पण कळत हे। हा, हा। कारण विठ्ठल भाऊ राठोड आमटी यांनी सामोर चालू विषय 101 रुपया बहुमान दिले बद्दल धन्यवाद। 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 हाव। कारण अनिल, हाव। ज्यादा काही केवाळो कोनी मा। कोनी। ज्याची पदवी त्याला इतरांना साधे। साधे। संताला उजमे आत्मसुख। ओर खेळ वन कळच। वा, वा। तमेन केई नी। जमेनी। पेट भरे साधन छ, कोई पेट भरू करो। भरू करो। बस अतराच। हावनी, हावनी। पुनर्जन्म जन्म, पुनर्जन्म मरणम। मरणम। अतरा कळत तो। बस। कब येऊन हांगे येऊन काही रस्ते। हा, कोई हात ऊपर करून कोणी हांगे येऊन मग डुक्कर रूप, वांदर रूप, गदा रूप, काही रूप। काही कळेनी। पूर्णम जन्म, पूर्णम मरणम। हे नी काही कळेनी। हा, हा। सवार मरे जो कोई कळेनी। कळेनी, कळेनी। हा, खारे जो कोण खा। बस। आता खरोच छे। हावनी, हावनी। हुशारी करे काही गरज छेनी। ज्यादा हुशारी करे तो ढिले पावच। आवच, आवच। मग काही ज्यादा शिकायलो छे, मग शेख गणित कर मेलो छु। हावनी, हावनी। हा। हाव। वय जरी नानकी भी है। हाव। पण वरोज म्हणजे तू ढेर। बराबर। वो काही किये जो कोण तमेन काही कळेनी। कळेनी, कळेनी। हा। हा। तम कतराई काही करियो। हावनी। दी पिसार पुस्तक वाचना के वेई नी। वेई नी, वेई नी। वो पुस्तक वाचेवाळेन के। काही के। नाना शास्त्र धुंडाळिता आयुष्य पूर्ण तत्वता संशयाची व्यथा वाढीची लागे। बराबर। शेर मातेम संशय घाल गई है। हाव। पूर्णम जन्म, पूर्णम मरणम। हाव। हानु जर मानव ले जावा, वा, वा। तो शेर तांडरी बालबच्चा सोडून निकळ जावा लोक। हावनी, हावनी। हावनी। बराबर छे नी। पण भरम काही घाल जातो कोण देखलं? काही छे। अब आप तू काळो छी गोरो? हा, भाणू तो मन केतो येनी मार मन। काळो छी गोरो छ कळतो ये मनक्यान। तो आरसा पाई। आरसा कनती केतो। बराबर। आरसा।